बाप रे ना बताई तो हम ना जान पाइम हो। रुको रुको तहरा के हम बतावा तनी कि नहीं। हाँ एगो एक लौती बहिन रहनी लेकिन हमारे से ना कहलसिया कि हाँ रे बुचिया हम अपन बुची अथी बबुआ के बियाह करतनी आ जाई है। हाँ ई काहे खातिर चुपा चुपी तो देखैलसिया देखा उखा करके शादी बियाह करलस घर में पतोह के उतारलसिया। हैं चली तनी देखी हो ओकरा से तक पहले खूब लड़ब आ तब ओकरा बाद 6 महीना रहम। जन्नी तो हमारे एकदम गमे फाट गइल हटुए कि दूसरा कोई से हम जाना तनी कि हमार बहन बेटा के बियाह हो गई। हैं अपन आदमी ना छोटिया बतावा हो मंगनिया कि खजुलिया ले ले अपन ये पी ली। चोकर मत गर्मी गोइठा ले आपको भिंजल बा कैसे भीज गई मोटर चालू करके छोड़ देले से मार ना नीचे ले सींच गइल बा। सीज गइल बा भीज गइल बा सीढ़ धा ले बा। अच्छा दवाई देती खा लेती जाके खा ले बियाह में से बड़ी थकैनी हो गइल बा जल्दी से मिजाज थक गइल बा रे। चलो सब महीने उतारिन चल गोली सनी फिकिर हो गई नी अब टेंशन नहीं के सब कोई के दिया गई। अरे माई खा जा कसा किस बरता का भौजी पे काय तू कहते बता कि आवेला ससुराल में तो थान में का कपड़ा लेके सिवा लेके आवेला रे का 150 का अरे हमरा कहलो तो सिवा वाला थान में को आ रे कनियावा नु सिलाई सीखत रहे नु तू तोरा के सी के डलले बाई झापी में उ रोज पहन के ट्यूशन चल जिए तोरा के जीन्स और टॉप लेके आइल बड़ी नहीं खे आइल बा हम नहीं की देखले उ हमारा बाक्स में के तोरा के सियावल फराक डालल बा उ अपना बक्सा में लेके आइल बड़ी तोरा के जीन्स और टॉप खिसिया के नहीं खेत बुझा गइल ओ जुगो के पहला से त दिन दशा पार ना लग जाई माई के दियल ना पेन के जुड़ाइबू तो दूसरा के दिहला से जुड़ा जीबू ना हैं ऐसे मन जो तने भौजैया संगे लाके करबा का लगी रे। अरे तू नया नया आइल बे तू ओठ लड़ाई भी रे ओकरा संगे बा जितना मामा और या मौसी और यानी संग आई चाची और जितना मेरे के पैसा कुल मैं जानी देल रही ना मैं जान के पैसा कुल ले ले बानी त 50 ले बानी त देबे न करम मामा कहना कि तू चिन लिया अपन के दे हम टेंशन मत ले औ नौनिया के पौनिया के उधार है तू हे तोर खुदुरा पैसा देनी है हम नौनिया का नहीं जाना क्यों ना आ कने कहू जौन पौनी बेगो चाची बाड़ी नु तनु गोड़ी निया चाची ले जा दाना भुजाई रे तुमका के बढ़िया साड़ी ना देले रही ले जो साड़ी तुमका के साड़ी देले का। अरे बहनिया तू गोड़ लागी के हम लंगटिन गाड़ी दी हमरा इहे नहीं के पूछा ई कैसे आ गइलिस ना फोन ना फा बैठो बियाहवा में ना हां नहीं खेले से नहीं जो कुदर ई बता कि हम बाहर का रही ई बता तू हमरा। अरे का होल मौसी दिया है इस रे के डाइन है ई बता ना ठीक हो गई ई कैसे हो गइल टैंक उठाई त आय हमनी कने के खटिया पे गिर गइल है का खटिया पे गिर गई है साफे हमनी के जान के गोड़वा लंगड़ हो गइल त लंगड़े न हो का ह ता कहियो साफे खटिया पे गिर गइल बीमार एक बार हो गई रही ना अच्छा तार का नाम ई बा कि मौसिया खटिया पे गिर गइल दाची हारे ओली बिया के त कहत रहला न बहनिया देख बुरा मत ना के त कहत रहला नु कि तार बहनिया बहुत बीमार भई एगो गोड़ावा से त लंगड़ते रही दूसर को गोड़ा में कहता हवा मार दे यही से तू खोज खबर ना कइली से कहली फोन कइले बैसरे पूजरी दे हमर बहिन है ई से देख तोरा ले बड़ बहिन ने कदर कर आइल बड़ी इसका हवा कदर करे लायक बाड़ी ले दे पानी ले दे रे तू अपन बेटा के बियाह कइली रे पतो उतार लेली रे सुन पहले हमार बतिया सुनबे तोरा मोबाइल पर फोन लगावत रही तोर मोबाइल बतावत रह कि हम दूसरे कॉल पर व्यस्त बानी। अरे दूसरे कॉल पर व्यस्त ना ये तू बतावत रहे बन बा रिचार्ज ना रहल हां त काहे तू रंभव से कहले रहती बिटियावा गइली तबे नु हम जननी ना त हम जनले रहती कहते आहो मौसी चाची तो बियाह कइली बेटा अच्छा जाए लुगे न पहनबे लुगा पहिन ली काहे खाती 6 महीना रहम अभी देख टैची लेके आइल बनी तो तोरा कभी बोलैला है हम। अरे गजब के बतियावा तड़ी तू बोलैबे हमरा तबे हम आई में ई कौन जबरदस्ती हो गइल बा रे पूनमी तोरा घरे काम नहीं
के आजकल जबरदस्ती हो कल तो ना ठीक है। आ तोरा घरे काम नहीं खे अभी ना काम नहीं खे। कैसे तोरा के पाहुन छोड़ देला तू बता दी हमें बता दी। अई भाई ना ना छोड़ छोड़ हैं छोड़ आइल भी तो रो कनिया से तेल पानी का सवाब। हां तो ये समझ ले कहां बारी कने का बना त खाना मैंने मौका पता है आइल बाड़ू का कुछ ना कनिया के बरा अपन हाथ से कनिया में बरा रसोई छुआवनी है चूल चुका बर्तन छुआनी है तो मछरी बनावती। अच्छा तो मछरी कम ही आइल बा ओकर फूफा आइल बाड़न। अच्छा तो ओकर तनी भेंट करी कने में से हटा दे कैचिया हटा दे। ओकरा के कुछ देबे ना मुंह दिखाई आय कुछ देबे ना मुंह दिखाई दे आशीर्वाद से बढ़ के का बा। हो सारे आशीर्वाद दिह ई कैसे चल लिया कैसे एकरा पता लागल है कि बहिनिया अपन लइकाबा के बियाह क देले बिया कौन खेलवड़िया खनगिनिया कहलिस आय एकनी के पाही लगावो जहिया जान जेनु ते लोग बेला में लाते लगा के फाड़िए दे धरी जी खा ली कबे के चिरा तनी वहां के खाए के आ कबेरी कहतानी मम्मी जी के त कितनी खा के आ गईनी यहाँ के लागेला नु कि खाए किसको मने ना करेला मुर्गा का चाहे मछरी होखे कुछ भी कहा हो अपन मन पसंद जुगुत हम भूंजले नु बानी यार कितना निमन निमन लागता हो दम चुरु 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 चुरु। हम सोची बाप हो हमारा भूंजे आई कि ना भूंजे आई पहली बार हम भूंजे तनी मछरी मुर्गा हम बनावो तनी पर जाए द निमन बनल बाटे मम्मी जी देख के गन त कहते के कन्या बड़ा सुघर बनैले बाड़ू कुछ भी कह मम्मी जी बड़ा कहली नु बाप कितना सरकत टेकरा में भर दे कम काला गता हाथ में क्यों लगावा था यही तरी बनी नहीं के लगाते गाइड करे का हमारा है हम सोच के आज लगाता जी बुला ना कोई देखबो कर त हमारा किया का कही कहते कोई साथ में बनावा होता कन्या नो किदी मसाला ही छोड़ दे हम वो जगह थुए भी रहे दी खाई के ना एगो डाली हां हई वाला कन्या कि खाली भुंजल का ना खाई रास्ता में चल थोड़ा तारा खाई के खा लो पागल इन काजी रउए खाती हम बनाओ तनी बताई और रउए खाती घर परिवार खाती ना भी काटे के बा और रउए खाती घर परिवार खाती ना बनाओ तनी बताई केकरा खाती हम बनाओ तनी दो गिलास धरे माई के पहले बना के ना हां खियाबो अब भैया के ओकर बाद हमार फेर हम पड़ी हमरा त खाही के है तनी जा धरी एगो खाई ना ना खाई ना खा रहे ना तो खाई ना चाकू भाई चाकू ना तो हथौले फारो ना चाकू नहीं खे लेकिन धरे ना खा ली मम्मी जी कनिया को खियाइयो कनिया ना तो अपन मन के ना खाला सोच ला यही तरह कर ले हम ना खाइनु तो समझ जानु खाइबे ना करे ओकर साखावा हमरा खाए के पड़ी यही की वजह से खात नहीं धरे खाई अब जाई धरे तो रुक जाई डाल धरे हमरा अपने हाथ से खियाई जब लेना तो मानम ना तो सोच नहीं रहूगा धरे कुछ भी कहीं जी ई सब मछरी में ताकत नु बाटे देखी तो कितना निमन लागत बाटे आ ये दादा धरे ई कहो कने झूठे हाथे अब हिया चुल छुअबू खुश रह खा जाए मौसी जी हां हाथ धोवा हाथ धो के गोड़ लगा हां खुश रह दूध नहा पूत फलाए ए बच्चे जी इहे के लंगड़ी मौसी है ये नहीं रह पिया बाप अहो तब चोटी नहीं है कहीं नु जबान संभाल के बोलो नथुनी खींच दे सराक मानी मौसी तो हम मौसी ठीक ना हम तो मम्मी जी ने कहला रही कि वहां के चोटी है हमर बहिनिया को चोटी नहीं है आ अरे मौसी कुछ ना रे तोरा के बैठू बाबू मछली बनाओ तो का हो मार ले खो ना हम ना खाए अभी रे हटा पानी पतर पिएला पूछता ही जो रसमलाई लेके आओ जो मौसी जी पानी लेके आए ना धनिया का पत्ता उताई लावा जल्दी झट मार काहे खाती तो मैं तो भी मानी ना कोई खियाइले रही ना छोड़ ना खाई अमूरा मत छोड़ ले बने वाह दो बारी सो गई मम्मी जी कहनी कि वहां के जब मछरी शिकार बनला तबे ना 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 दो बारी दम साफ भक्ति हरे रामा हरे कृष्णा देखो इहे रहे न वैसा न देखो
छोड़त ना रहे मुर्गा मछली कैसन होखे लदरी पथरी कैसन एकरा में कुछ देख ले बानी मौसी जी, यही से नु ये खाए के मन ना करेला। ना कने आवत नहीं आ तू कके तू ना तू रहे जनु हम देखत है नु माइल भेट दिल हाँ हाँ जो रसमलाई लेके आओ जल्दी, पानी पत्र घर ही आओगा विदेश अहो कनेवा धनिया का पता ही नहीं खिलोगा। रुकी लेके आवता नहीं जल्दी लेके आओ जा। ठीक बाटे। ना खाई ना मुर्गा मछली हम 2 बरिस। हरे रामा हरे कृष्णा सब। बाप रे बाप ये झूठुआ के ना कहानी है कि 2 बरिस हो गइल बटे मुर्गा मछली छोड़ला हमारा। अरे बाप रे कतना एकदम खोर खोर छोड़ले बिया मछरी खेलवड़िया। आय कतना निक लागता देखे में, बुझाता एकदम साफ एकदम गोर गोर मछरी छानले बिया न एकदम 1 पीस 1 नंबर के। बुझाते नहीं कौन खाई। कतना चूरू चूरू एकदम छानले बिया मछरी। 1 नंबर के। बुझाता कि साफ है स्वर्ग में गली। आ जाए तो हो बियाह में आईनी चाहे ना आईनी 6 महीना में तो सधाइए न दे। हम देखो तो नहीं कौन कौन कहाँ कहाँ रखले बिया सामान। निक कदम छान ले बिया खिलौड़िया। बाप होगा साफ एकदम स्वर्ग में जाकर। हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा। हई का मुहावा में ई कृष्णा चंद के हरे रामा हवा। हे भगवान हमरा मुंह में मूर्ति मछरी कैसे आ गई? कैसे आ गई? कैसे आ गई? मामी जी ए बुझी जी हाय देखा तानी नु आ वर्ष करवा के मामी जी ना कहत रही, वर्ष करवा के मामी जी ना कहत रही जी। खत्म लागत है। हाय देखा तानी नु बताई दे लकड़ी बस्ती के का गई? आया जरल हो करैया में का जरल ऊ सब छोड़ दी रवा के एकदम से खीसे भरत आटे। अरे अरे मौसी करे ई का करतली? तू तो खाली ना मछली खातली। काज रे नतिया में मुंह में कैसे मछली चल गल? हम मौसी जी के लाज शर्म नहीं लागत एकदम से। हां हाय देखी ता फेंकी फेंकी लाज शर्म भर के देख ले लू निकाली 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 मैं कोची कोची मुंह में देखा कोची कोची अब है ना दगा दे चल कर दे कटावे। वाह ये बाप हो बाप है साफ लाज शर्म या नहीं के मौसी के भर से करबो के सब को चोटिन चोटिन नहीं के भरा। हां चोटिन चोटिन लोग के भर से नहीं के कोई कह ना कर तला चल्ली में 4 गो मछरियो डाल ले चली। कोची में अभी नहीं डाले अब डाल ले ही अब डाल दीजिए पूछी जी आ डाली उठा के डाली डाली हां डाली डाल दी डाल दी हां डाल दी खाई खाई लंगोर ता देखाई के बनी पर कमाल करता नहीं 2-4 गो गोड़ लागत कि राउर हो गइल बाटे। हाय हाय का मसाला हुई त ऐसे खर्रा लेखा ना कोई खाई पानी नहीं खाई ये का खाई मत हाय का सन पानी ह देख ले नु खा के जे काट फेंकले बनी काट छाते जाना साफ या के नु एकदम से अथुए बाने आ तू मैया खाइबे ना करम चलू जाकर पानी नहीं लेके खाइबे ना करम 3 गो चल गल बैठले 3 गो चल बैठले आ 3 गो चल गइले ची खतरा नहीं। हां तो हमें कन्या निक बने लो निक लगाता साफ या के तू खत्म में बानी है दादा। अब का एकरा बचल बला के तो सब मुड़े एकरा में लौकत आथे बुझाते ना तेरे को मामी जी तू चिल्ला मत हम जाता नहीं कहता नहीं पेट में ललाइनी में मतलब तेरे का मौसी ने कहला तेरे को 5 किलो पर्सनल लिया के भूज के देती हिण भर लेती लाओ सर
जो तू तो कहली के खाइबे ना करी ना काजन काहे तुम मन क देला सा ठीक मन करबा रूप फांसी लगा कर खेलवड़ी काजन कोने से चले ली हो हैं अभी तो मरले रहती अभी तो 8 गो पीस मरले बने अभी 15 गो अबरी मरले रहती वो हमारे रुक जाई हमारा कम लंगड़ी सलिया के कलस चली अब गंगा नहा लियल जा गंगा नहा के कहा है इस बार चाहिए अब बेटा के बियाह कर देनी अब गंगा नहाई जरूरी नहीं कीजिए एगो बेटी बियाह ओकरो के भगवान हम तो सोचे तनी एगो अभी और पार बेटा करवा है। दे बूढ़ा कोई बूढ़ी हाँ, हाँ, बूढ़ा गइनी। पतो उतार लेनी रे माने तू कुल जाने लू तबो कहलू कि बूढ़ा गइनी का कुल जाना तनी का नहीं खू जाना बेटी पतो कहला के बाद में नु रीति रिवाज घर में बदलल जाला जाए तो साल भर चल के बाहर रह जे जे से एगो खिलौना ले आवे बदलल जाला फिर से जवान देखनी है तहार बहिन आइल बड़ी मारी बवंडर मारा तड़ी हे छते हो छते बियाहवा में ना बोलौले रख जा आ काने की ओकरा ले कह दिले बा कि तार बहिनिया बियाह कर देले बिया लइकावा के अब उहे सुन के पनपनाई लाइन बिया खूब बोलती है मम्मी जी अजी मम्मी जी देखो तनी नो रोवे बताई त मौसी जो जे जाके अब मैं मछरी निकाल के 3-4 गो खा गइनी ला का हां कहतन के हम खाई अरे। ना करना आ हरे राम हरे कृष्ण करतानी डरी देखि का बचल भाई करा में कुछ नहीं के बच्चा सही के जी नाच कइलू साधु के नेवाने ने छोरे के दौड़ी आहो मोड़ी 4-5 गो रहे कनिया 6-7 गो एकर गोड़ के ने बटे वो 3-4 गो बाटले खा गइली तब का खाइना यही से खेलवड़िया के बियाह में ना बोलौले रे यही के वजह से जल्दी बताए भाग रहे ओकरा चोरावे के चलते ना बोलौले रही मान ली के पैसा वैसा धई रही बक्सा बुक्सी में मान ली गहने गुड़िया धइबा लेके दे के भागी त का करम हमनी उहे नु हमनी के बियाह में जूता चोरावे के त बगली में हाथ डाल देल रहे बगली में फाटल रहे हां बुझागो के गरैया धइले रहे कुछ भी कहे पापा जी देखोई के वहां लंगर बनी एक नंबर के चोर चटनियन ओकरा के भागाई कनिया ल है भगावे के नहीं खे हां त का कर तू पहले बोलावे ना कहां बियाह हो कोई जी के बैठा रही हम भाग गइली धर तोरा ए लुकावा के चुली तो बैठोले बड़ू चली ना मुझे चली ओ जे सली देखी ई बहिन हमनी के घर ना छोड़ी त हमनी के पतो छोड़ के भाग जी तो तार बहिन पता छोड़ी तो तारा बहिन के हम छोड़ दे ई का कहत हमू ना जी छोड़ लंगड़िए के फेरा में बानी चुपचाप रह तू चप्पलो मारे ले जननी चुप रह मर्द लोग से प्यार ना करे टेढ़ो भाला अच्छा चलो। चली ना पाई लगाई चल कहता ना हमर बहिनिया के पतो या खचड़िन बिया एकदम नई की आय एथी पहिले हमर 10 दुआरी खुला रहत रहे बहिन घरे ये बहिनिया कह के आओ न रे बुचिया तारा खातिर 10 दुआरी खुला बाटे आ लंगटिनिया ये अब देखो तनी न के पूरा मोय एक घर में ध के ताला ध के बंद कर देले बिया हां हिया त छोड़ न हो मुंह पर ताला मारवावत ऐसा खेलवड़िया हमारा से बताव 8 गो पीसिया मछरिया खा गई त मार ढेर खा गईनी अभी हमरा के जानत नहीं खीस लंगटिन जैसा मोय गौवा नाच जाए बस तुरंत स्थिरा जी हस आ अच्छा से जानत या हमरा के बारे में का हो साली कोरा कुमारी माने ठीक है कोरा कुमारी करे ये कोरा कुमारी करे नी जी ना कही हैं अरे लंगड़ी मछरी खाए गेल चले चलो से कहला हम लमहर चल उठ अरे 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 बाप हो बाप चल उठ जले उठ ई करे यही तोरा लक्षण से यही तोरा लूर से यही तोरा लक्षण से ले धर ले आधार नती उसा तू जोर तहरा नहीं रहा साले का फेरा में पड़ल बड़ो तूर के मार तो जगह तूर देलस मार के यही से तोरा के बिया तेरा हिम्मत से भइले के हवा के छू दली है लकड़ी से मरली ही काय त मरली है सर अरे तू चोरी नहीं रे चटनी है रे का करे ले रे बिना बोलले काहे नहीं हमरा देवता है कारी नहीं के चलावे के नहीं के चलावे के कौन नहीं के चलावे के ये बता हम ना बोलनी तो तोहर गर्दनिया काट दे तोर गर्दनिया काट दे मैं हम नहीं अरे तो हम तहरा के लेके रहब हां काय खाते हमर मर्द नहीं खन का तार मरद रही तो हे जा तोर मरद रही तो तू आई छोड़ कर खलवड़िया कहा कि मौसी के जाए दे अपना घर एक लात मार देला से ही के चलते हमारा करे ज्यादा तार बहिन छोड़ दे आया नहीं तोरे धके नवा फेर जा रही है। नवाई त ब्रे अरे लंगड़ी अरे लंगड़ काहे करत ई कह रे ई कह रे हई हाथ हटा हाथ हटा हटा रे हाथ हटा हाय बार तोर हाथ हटा
तू के एकरो के लंगर बना दे लेके है तरह चले लग चली अब ढेर चलते ही ढेर अरे जगह कबार दम सर झखुरा हां तो एकरे समझ जाइए लंगटिन कहा यहाँ तोरा के के बना रे घर हाय फैसा तो पहले लंगटिन ना होके रे आ निकल जो अरे चेक कर साला में का बाटे पहले चेक कर निकल जाओ और कुछ ना कन चरौले एमे चेक तार कर करेजा चोरैले बानी तार करेजा चोरैले बानी देखी है तोहर ना हम बेइज्जती करा देनी तो हमें नाम ना तोर भगवान पूरा गांव में हल्ला करम मुहा तोर गोड़वा छू जाई रे लंगड़ी आई रे रू के 6 महीना रह हरवा तुम ऐसा नहीं हवस का कमावती गाड़ी खड़ा कर बियाह में जाता ते गाड़ी धरावे रे तू जाइबो ना करी कुछ लइबे तो लेवे लागी 500 रुपया चुपचाप रहबू